व्याख्याकार परम सम्मान्य श्री कामता प्रसाद शरण जी महाराज, मुख्य स्वर भी देंगे परम सम्मान्य श्री कामता प्रसाद शरण जी महाराज। महाराज के लिए एक बार जोरदार ताली बजाएंगे। हारमोनियम भी बजाएंगे परम सम्मान्य श्री कामता प्रसाद शरण जी। तबला वादन करेंगे परम सम्मान्य श्री मुक्तेश्वर दीवान जी। नाल वादन करेंगे परम सम्मान्य श्री नीरज शरण जी। बेंजो वादन करेंगे परम सम्मान्य श्री नरेश यादव जी। और मंजीरा वादन करेंगे परम सम्मान्य श्री धनेश्वर ठाकुर जी, ब्रह्मचारी हैं ये। झुमका ढपली वादक परम सम्मान्य श्री परमेश्वर जगत जी। और इस संकीर्तन मंडली का बहुत ही सुंदर उद्देश्य है कि हिंदू धर्म की रक्षा करना एवं मानस का प्रचार प्रसार करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय, झलमला पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम झलमला के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि। जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। नइ आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की, शीतला मैया की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। वही ते नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ ऊपर जोरदार, हे नी? मन आनंद हो जाए, झूम जाव, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, एती ल देखना, वो अंते ल देखथस, ओला बता दे। हाँ, ए डहर ला देख, वहाँ जगह नहीं हे, कते कर बइठारबे ते। तोरे बर नहीं पूरत हे। ये तो सब बात ध्यान ला अंते कर रथे आदमी, ध्यान नहीं देवे बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पावन धाम झलमला में भगवत कथा का आयोजन होहे और समस्त श्रोता समाज के सहयोग से सुंदर धर्म के नगरी बन गे हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सुमरक एक बारा, और उतरहि नर भव सिंधु अपारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम एक घाव लेबे नी, त मनुष्य भवसागर से पार हो जाथे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घाव नाम लेबे त, अब हमन ह जीवन भर नाम लेथन, कइसे? लेकिन भव से पार कार नहीं होथन, भक्ति नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वैराग नहीं हे, त्याग नहीं हे। कइसे? भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान होही, तब भवसागर से पार होबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सेठ ह सुआ पोसे रहय, वो सुआ, हे नी? सुआ मिट्ठू, अब मिट्ठू पिंजरा में बंद कर दे। अब वो कथा सुने ल गिस, हमरे असन कथा वाला आ रिहिस। अउ कथा वाला एके ठन बात बताथे, हे नी? हे नी? अजी राम नाम सुमिरत एक बारा, रामा सिया राम। राम नाम सुमिरत एक बारा, रामा सिया रामा। उतरहि नर भव सिंधु अपारा, रामा सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा सुनिस ते आगे, अई तो मिट्ठू पूछे लग गे, "ए सेठ जी," कथे, "काय?" "हाँ, कथा सुने ल गे रे, त का बोलिस गा कथा वाला?" "कथा वाला एके ठन बात बोले हे रे सुआ।" "कइसे?" "राम नाम सुमरत एक बारा, अब उतरहि नर भव सिंधु अपारा।" राम के नाम ले एक घांव लिही नी, ते भवसागर से पार हो जाही, कहिके बतात रिहिस महाराज। अइसे कहिस तब तो मिट्ठू कथे, "उसने मैं पिंजरा ल पार नहीं हो सकत हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तो दिन अउ रात सीताराम बोलत हंव। कइसे? बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम। ताली बजाना वो, ओकरे बर तो तुमन ला आघू म जगह दे, हे नी, त आघूच के मन। वो आहे ते भजे दई, हमर गारंटी नहीं हे कहीं। सब ला ताली बजाना हे भाई। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। मीठी पारा, अउ उतरही नर भव सिंधु अपारा। अइसने कहे हे का? अउ कथा सुन के आए हों, त एकर मतलब का हे? वो सेठ जी कथे, एक घांव घलोक राम के नाम लिही नी, त भवसागर से पार हो जाही मइनसे। अइसे किहिस नी, तब तो मिट्ठू कथे, मैं जीवन भर होगे सीताराम, सीताराम कहत हंव। अब ये पिंजरा ल पार नी हो सकत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आदमी भवसागर ले पार हो जाही? अइसे किहिस त तो सेठ जी कथे, सही कथस रे सुआ। वो तो वहाँ कथा के सिरात ले राम राम कथन, लेकिन एको झन पार नी होत हन। एक काम करबे, काली अउ जाबे महाराज करा। अब महाराज ल कबे काली कथा बताए ते कइसे सत्य त सत्य ग कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर कथा शुरू होइस तो सेठ जी आगे, अब अइस अउ, हाँ, पर्सनल ओकर खोली से मिलिस गा ओकर संग में। महाराज से मोला मिलना हे भाई, पर्सनल बात। कइसे? राम नाम सुमिरत एक बारा, अउ उतरही नर भव सिंधु अपारा। काली अइसने कथा म बताए का महाराज? कथे हव। त भवसागर से पार हो जाही आदमी? कथे हव। त ते कार जियत हस किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस हे, अउ वो कथा बोलइया फड़फड़ा गे गा। वो गद्दीच में गिर गे, फड़फड़ाए लग गे। ये बोलइया भाग गे, ये बाबा, ये मर जाही त इही बदनाम हो जाही। काबर इही काय काय किहिस तहन मर गे कहे बर। आगे, अउ अइसे तब कहे लग गे, रे सुआ, ते मोला मर्डर केस में फंसा दे रहते। कइसे? वो जइसे बोले हों तहन वो फड़फड़ा गे गा। का के? राम नाम सुमिरत एक बारा, अउ उतरही नर भव सिंधु अपारा। अइसे कहे हों किहिस तहन मिट्ठू फड़फड़ा गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू फड़फड़ाइस तहन कहे लगे, हे भगवान, अई नहीं, वो बाम्हन कर गेंव त बाम्हन उसने होगे, ये मिट्ठू ल कहेंव त ये मिट्ठू उसने होगे। हाँ, पिंजरा ल खोलिस मिट्ठू ला, अब भाई पोसे रबे प्रेम हो जाए रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे मिट्ठू ल धरिस अउ माटी दे बर लेगथे, अई नहीं? हाँ, ते मर गे रे सुआ, ते रहा, ते मीठ मीठ गोठियात रहा, सीताराम के नाम जपत रहा, मोर घर में कोनो आए तेला अवगत करवा, आ ते चल दे भवसागर से, अइसे कहिके सेठ के मन में गलानी होय लग गे। अब वो सुआ ल धरिस अउ एक ठन सादा कपड़ा लपेट दिस, चौंर धरे हे, उरिद दार धरे हे, अउ माटी धरे, अउ माटी दे बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे तइसे माटी मढ़ाइस हे, जा रे सुआ, दूसरा पेट में आ जाबे, मांझी अउ मंझनइन के जनम लेबे, अइसे कहा। अउ उसने कहिस, अउ जइसे चार पांच कदम लहुटिस नी, वो सुआ कन्नेखी देखत, ये अजरहा गिद्ध धुन नी गिरते कही। हो, मरे थोरे रहा, हे नी? अउ जइसे देखिस तहन भट ले उठ गे गा, जय सीताराम सेठ जी कथे, अरे, तोला मर गे कहिके मैं सरी वहां रोवत हंव, अई नावा कपड़ा ले हंव, माटी देत हंव, अउ ते जियत हस रे। कहे लगे महाराज, भवसागर से पार होना कोई मामूली बात नहीं। वो कहे हे ते सही कहे हे बाबा तुलसी। कइसे? लेकिन ओकर लगे योग्य हमन बनबो तब तो। के का कहाथे? राम नाम सुमरत एक बारा, अउ उतरही नर भव सिंधु अपारा। त कहे के मतलब हे, भवसागर से मर जाबे तभे तरबे, अइसे बात नहीं। संसार बर ते मर जा अउ संसारे बर जी जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु बनथे ते मन संसार बर मर गे, सब नाता नीता सब ल तोड़ दे, अउ साधु बने ते काकर बर? संसारे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो महात्मा हा पट ले गिर गे नहीं, त संसार बर मर गे। हाँ, अब अभी फेर कथा बोलही नहीं ते संसारे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जेकर में त्याग के भावना रही, उही हे जियत हे, अउ उही भवसागर से उतरही। कतको पाप करे हे, सब मरबे त थोरे भवसागर ले तरबे। भवसागर तरना के इहिच हे। घर में रहि के माया मोह ल त्याग दव, हे नी, भवसागर से पार हो जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति कहात हस भगवान के नाम, तेमे संपूर्ण भक्ति होना चाहिए, त्याग होना चाहिए, वैराग्य होना चाहिए, तब तो भवसागर ले पार होबे। अउ जीवन भर राम राम कहात हस, तब देखबे तुही म सनाए हस, त कोनो मतलब हे तो राम राम कहे से? ये दे, आज कतका सुंदर अवसर मिले, वह 2 साल के बाद, 2 साल होगे का? 1 साल, 2 साल ना? हाँ। अब वो पहली घांव आ रहे हैं त 2 साल ले नंबर लगे रहिस, 2 साल के बाद आए हैं। अभी आए ते 8 महीना पहली बुकिंग होय। अउ गुरुजी ल पूछ ले, खोलबहारा गुरुजी ल। त 8 महीना पहली हे नी, अब कोकड़ी मन 5 साल होगे कथे, समय के नहीं बनत। अउ तुंहर गांव मन बर कायर मरत हे आसपास के। इकरे गांव म आ जाथे यार, हमन ला नहीं मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मन समझ गे, हाँ, कहाँ कार्यक्रम सेटिंग होही तेला। अउ हाई कोर्ट में चल देथे, काम बन जाथे, हे नहीं? अब फोन वाला काम में मुश्किल हो जात। अभी तो अगले साल तक बुक हे वहाँ, मार्च तक। अभी मार्च में आए हैं ना, अगले 26 के मार्च तक बुक हन। भगवान के साल भर के नरियर झोंके हूँ अउ साल भर नहीं मरा हूँ अभी में। वो रजिस्ट्री हो गे गा। भगवान नरियर देवा हे, मतलब समझ जाओ, कोरोना हे, कोरोना हे, हमला मरनाच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। अजी देवलोक में, देवलोक में निवास करे राजा। निवास करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। अब इंद्र के पत्नी के नाम हे शची। देवता मन ला अमृत पिया दे हे भगवान। अब अमृत पिया दिस त भजन कीर्तन ला नहीं करतिन वो, भजन ला भुला गे। अब जम्मो देवता माईलोगन के नाचा देखे म झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। एती ल देखना त समझबे, अंते ल देखथस। कथा म ध्यान रखव दाई हो, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, उसने मन मोला दिखाउल मत दे, मैं बोलइया क्यों, मैं बता दे। अब आए हे त कथा म ध्यान रहे भाई, अंते ल देखबे त का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त देवता मन ला अमृत पिया दिस भगवान नारायण। अब अमृत पी के ये भगवान के भजन ल भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे बर भुला गे। हाँ, ते नाचा करवा ना। तोर गांव के मन झगरा नहीं करही, दूसरा गांव के मन झगरा करही। कोनो च नहीं मिले, ते पी खा के अपन घर वाले ल पीटथे कई झन। कइसे करबे वो? झगरा के जगह हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कइसे? कतक सुंदर कथा होथे में सम्मान हे, माता मन एक डहर बइठव, ददा मन एक डहर, अउ नाचा देखे जाबे त ते लइका धर के जा, तेला डांट दिही, घुच ओ डहर कर। त भाई वो प्रभावित हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो देवता मन अमृत पी डारिन, भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता नाचा देखे में समय बिता दिन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकट, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हाँ, ये तो पहिली में बंदरा में खरवन ल डार दिस एक ठन। हाँ, अभी अतरा हे ना, अभी कसाय नहीं। नावा बछवा ल सिखोबे त एती तेती तीरथे नहीं, तइसने यहू मन तीरत हे अभी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त नृत्य चलत हे देवलोक में, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। नाचे मन मोरा मगन दिग दा दिगी दी। नाचे मन मोरा मगन दिग दा दिगी दी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिग दा दिगी दी। नाचे मन मोरा मगन दिग दा दिगी दी। ता धिनी ना, ना धिनी ना, नृत्य चलत हे, नृत्य चलत रहे, मोंजरा दे ल लगे देवता मन। कइसे? एक झन डांसर ल मोंजरा दिस नी, दूसरा डांसर आगे, तिही छ मोंजरा पाबे, हमू मन नाचबो की। वो गप गप ले तोप डारिस। अइसे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नइ कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे, आजकल कहाँ पाबे, नवा नेवा नीन आथे ते ढांके रहिथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाय। नवा नेवा नीन बहू, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहां दाई। हाँ। अब झलमला म अतकीच आदमी थोरे, अउ हे कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आगे ते, मैं नी जाऊं बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ। वो सुतेच बर जनम धरे हे। अरे को कनी ताजा कथा में, ये, वो नृत्य चलत हे, वो नाचे लग गे दादा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत। सही नहीं? ये, फेर तोपत हे, फेर उघारत, ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। ब्रह्मा के आराधना करे लगे तारकासुर, ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान। तब तो कहे लगे, प्रभु मोला एके वरदान दे, मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एक वरदान दे, मैं मरंव झन। अब मरंव झन किहिस तब तो कहे लगे, है नी? अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा, तोर ददा बाबा मर गे ते काला बांच गे। ये लोक के नाम मृत्यु लोक, जे जनम लेथे ते मरथे। त एक वरदान दे महाराज, कइसे? मोला मरना हे ना। अउ लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, भगवान अइसे तेला जाना पड़ गे, त ते थोरे अमर रबे जी, त मरहूं गा, कथे हव। त एक वरदान दे, जब मोला मरना हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव ददा, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस ब्रह्मा कथे तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे, ब्रह्मा अंतर ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगाय, हाँ, शंकर जी के बेटा के हाथ में मरना हे, त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मैं मरंव नहीं, अउ नी मरहूं त मैं दुचरहूं देवता मन ला किहिस। त सती माता अपन मइके में जाके मर गे, जे जादा दई घर, दई घर कथे नी, ते मरथे कहा। तुमन ला, अब एमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हव। कइसे? शादी हो के आगे त जइसे पति राखे तइसने समय बिताव। बड़े घर के बेटी, हाँ, छोटे घर जात हे, छोटे घर के बेटी बड़े घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। हर झन माता मन, कई झन मन अपन दई घर के बड़ई मारे, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। हर चीज में माता मन, कई झन मन अपन दई घर के बड़ई मार दे। वो दे मन खुश हो गे। अउ जेमन ज्यादा ताली बजाथे ना, समझ जा, वो भोगत हे बेचारा उसने। तब वो, अरे, हमरे घर वाला यार, वो ज्यादा ताली बजाथे ना, मतलब समझ जा, वो ज्यादा समझ गे वो। उसने होय, अब वो जानथे नहीं, त अरोस परोस में होही उसने। वो समझ गे बेचारा, तब वो भोगत हे, तब उसने कहा, हर वो हलाकान होही गा, मइके जवई में। अई नहीं, चल ना वो, हमर दई घर अइसे होथे, चल। हाँ, बने कहाथे, हाथ धमकाथे, कहिके वो खुश हे बेचारा। त हर बात में नहीं, कई झन माता मन उसने रथे। हाँ, जे खुसुर मुसुर करत पीछ मन हरे। हाँ, इति देखव दाई हो, कथा म ध्यान देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो माता मन के जीवन ह त्याग के जीवन हे। पति घर आ गे, त कइसने पति राखे, तइसने समय बिताव। कइसे? दई घर तो सब राजरानी रथे। हई नहीं? पहिली बेटी पहिली खाही, मैं खाहूं माँ, कथे जान बेटी, हे ले खा, ये दे। अब उही ससुरार आ जाबे त विपरीत हो जाथे, सब ल खवाबे, तेकर बाद ते खाबे। समझ आत हे? अब पहिली ले बहू खा डारही त गोठ हो जाही, खबड़ी हे दुखही। पहिली रांधथे, अब बोत डारथे, त हमन ल देथे। कइसे? त पहिली, हाँ, बेटी हा मइके में कइसनो रहय, वो राजरानी। अब ससुरार आ गे ना, तब विपरीत हो जाथे, चीज बर तैयार रहो, बहू बेटी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही मन ला जीवन बसाना हे। हाँ। खंडहर हे तेला महल बनाना हे, दूसरा घर ले आए तो लक्ष्मी मान के गृह प्रवेश करवाई। शादी होथे त कलश नहीं राखते हो, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथा। हमर छत्तीसगढ़ी में परंपरा हे, बहू बेटी आही तइसे कलश राखथे, त गा, एला उंडा दे कही, अब गृह प्रवेश करवाई, हे नी? जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा, वो तो उंडा डारे, अउ के घलो उंडाही वो। बना काथे ते नहीं उंडाए कहाथंव वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके घांव, एके घांव। हाँ, शादी हो के आए तेकर बात हे कहाथंव। कइसे? त बहू बेटी मन हे ना, पति ऊपर समर्पण भाव राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति जइसे राखे तइसने समय बिता। त हर बात में कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अब नहीं सके ते ददा मन भगा भग देथे, अउ जाओ, जाओ। त तलाक होथे अउ का? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्देश्य शादी हो के आय रहिसे, कोर्ट मैरिज हो रहिसे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ल कते राखही वो बसौना ला। हे नी? इहाँ एक कनी कहाँचो जाबो तो सेंट छींचथन, क्या चल रहा है? फाग चल रहा है कहीं। मनमाने सेंट छींच दे तब घर ले निकलबे। अब एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ल कोनो राखही बसौना ला? कइसे? नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पति में सुमति नी रही, गृहस्थी चलही? सुमति राखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरहूं। त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी। अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, लइका नहीं आय त मैं मरंव नहीं, अउ नहीं मरहूं त देवता मन में गुजरहूं। अइसे कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस तारकासुर। तब अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। अइसे एको कनी भगवान बर बने टांगा वो, तहू मन बल करो दादा, ये मन ही गही नहीं। हाथ ऊपर सब ला टांगना हे। त गा। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो। अइसे, ये दहानी। कइसे वहाँ खट्टी डहर जाबो का? हमन ला स्वर्ग जाना हे दादा, ऊपर डहर। हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आगे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आगे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आगे। मोर दुर्गा दुलारी न वो, ए पहुना बन के आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डायरेक्ट देवलोक में तारकासुर आक्रमण कर दिस। देवता मन नृत्य देखत हे गा। गजब पिटाई पीटिस। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते हा?" एकर नाम तारकासुर हे जी। इंद्रासन के गद्दी ल खेद के सब गद्दी में बइठ गे। कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता, सब देवता मन कहे लगे, "एकर नाम का हे?" "एकर नाम तारकासुर हे।" "त एकर मरना काकर हाथ में हे जी?" "अरे ब्रह्मा वरदान दे भइया, चलो ब्रह्मा जी कर जाबो।" जम्मो झन ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाय। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा तोर दई पेट में आई, दई के पेट में आथे का? धुन झलमलम ददा के पेट में आथे। ओकर बबा नी बांचे, मरी जाही, मैं बता देथे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सृजन के काम ब्रह्मा के, अउ हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। कइसे? मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ला। 9 महीना, 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखे आ कथे जांवर जी आय बहिनी। हाँ, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथंव मैं। सरकार कती चौन ल बंद करो रे, नी सकन कही। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 होतिस तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, सब देवता पहुंच गे, "प्रभु प्रणाम।" कथे, "आव, आव, कइसे आत हो जी?" "वो तो मारत हे गा।" "कोन आदमी?" "ते वरदान दे हस ते हा, तारकासुर जी।" कथे, "हव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर हमन ल मारत हे, इंद्रासन ले खेद दिस, त ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? अइसे कही तब कहे लगे, "वो तो वरदान मांगे भइया।" कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी धर के बइठ गे गा। शंकर जी के बेटा, शंकर जी के पत्नी सती तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, अउ नी मरही त हमन ल बिचारी। कोई तो उपाय बता दे महाराज। उपाय मैं नी बता सकंव, त कोन बताही? तुमन जाव विष्णु जी कर जाव। त चल न गा तहूं। कथे, मैं नी जांव, अब्बड़ कन लोग लइका बनाय के आर्डर हे। काकर 10 महीना में पुरही हम जानत हन, बनाय रहिबो तब भेजबो न कहिस। ये जतका बइठे हन सब ला ब्रह्मा बना। हाँ, एको कनी ठेका लेवइया हे थोरे, गणेश पक्ष में गणेश बनाबे, दुर्गा पक्ष में दुर्गा, वो 12 महीना जीव के संरचना करत हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। फटाफट फूटत हे अजरहा। ये दाएं, दाएं, दाएं करथे, फड़ाक ले फूट जाथे। दबाव ल नहीं समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली उसने गाड़ा बाजा रहय, गाड़ा बाजा, अब तो गाड़ा बाजा देखे ल नहीं मिले। ता गा, गाड़ा बाजा रहय त रात के परघा नी चले, अइसे निशान राखे रहय ओमन, एके ठन निशान, एक घांव दनन ले देतिस नहीं, खपरा खरखर ले खसल जाय। अब के बजकरी मन ला देखबे, ओ, 10 ठन निशान रही। अउ खाली नंगाड़ा हे, किचिकिर, किचिकिर, किचिकिर वाला हे। उसने कोई बाजा रही यार, बाजा मन नहीं भरी त का मतलब? हाँ, अब बाजा उतरे के भाई, वो गाना बाजा वाला मन बजाय, एक ठन निशान रहय, अइसे मार दे नहीं त वहाँ गैस फक ले फूट जाय। गैस फूट जाय, अतका पावर ऊपर। अइसे बना के रखे रहय मन। अउ ढोलक तबला सही बाजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो संगीत कोन जनी कहाँ कहाँ चल देथे। हाँ, वो तो ते वहाँ मड़वा घर में रह नहीं सकत। अब पहली जब बाजा बाजे मड़वा घर में नहीं, तो वो मड़वा घर में रेंगइया मन तो ओकर चाल ह बदल जाय। ता गा, जज्जड़ जड़ न जज्जड़ करे नहीं, वो मोट रहय ते अइसे, अइसे रेंगे। आन दिन अलग रेंगतिस, मड़वा घर में अलग रेंगे। नहीं ते देख ले, बहुत आनंद हे मड़वा घर। अब तो कोन मड़वा घर में रहे नहीं भाई, सब झन तो वहाँ तरिया, तरिया डहर रहे रथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसा नहीं भाई, पहली की बात अलग रही। ये काय? का हो? हाँ, ले चढ़ा दे बाती। हाँ, ओकर देखे रहो तुमन, तेल वेल मांग। जलत रहय कहात हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। हाँ, क्षीर सागर में भगवान नारायण शयन करे हे, शेष के सैया म हजार मुड़ी के सांप। इति देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी के सांप, है नी? अउ भगवान सैया सुते हे, हाँ, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम। तब एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति गोड़ हाथ लगड़े कराओ कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भइगे आराम कर कर। पहली पति भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहली त अपने दमोर दार। एको कनी देरी हो जाए खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रह। कमाए धमाए रे भैया, खात के जुआन घुमात रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। ए, कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े, उसने जे बहिनी, हमरो छुछुआत नहीं आए कहे। अउ साखी गवे हो गे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दबोथे, खई ते खई संकरी लऊ लगा दी। अब एक करी बिचारा, फेर तो कथे, जान ओकर घर बोजबे, खाए पिए के बेरा नहीं जाना। अरे हे ना वो, संगा साथी में बइठे लाग त कइसे करबे? अउ हेरी दिही तऊ सूत जाथे। खाए नहीं दे से, त लइका ह रोवत हे, नहीं देखत हस। आधा रात के लइका रोही त सूत गे ते। ओला खाए के ल नहीं देना हे, तब कइसे कर? पहली पति ल भोजन, एक दिन देबे तहाँ तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत कन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा प्रसादी बचा दी, उही महाप्रसाद। पति जूठा प्रसाद, उमे हेर अउ खा। पति जूठा प्रसादी में, अउ जे पति जूठा प्रसादी में पावन करथे, ओला सती नारी कथे। कइसे? बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपकाहे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हो। है कुड़ेरा वाला पी दे त मन धो के थोरे के हो बाबा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति, ओकर जूठा प्रसादी अउ। हाँ, पत्नी मन ला घलोक चाहिए। ऐ नहीं के ओला देवता बना देथे, देवी बन जाथे। हाँ, ये जोड़ी जांवर बने हे नहीं, तब बिरले आदमी बने जोड़ी मिले। हाँ, तहन अनफिटे। काकरो घर, घर वाला मन बने पूजा पाठ वाला हे, आज उपास रबो, अइसे कबे त पत्नी ह जरही। हाँ, आज उपास रबो, हाँ, ते मरत रह, लांघर रह, मन बोझ बोन कही। काकरो घर पति बने उपास धास हे, त पत्नी खबड़ी। काकरो घर पत्नी बने पूजा पाठ वाली हे, त पति अजरहा। आज करवा चौथ रहूं, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हाँ, ये डहर छन्नी मन्नी धर के ते छत में चघे आ, आही कहिके वो भट्ठी परे हे अजरहा। त कोनो मतलब हे तोर उपास रहे से? अब एक झन उपास हो घर में, त सबो बरे बरे। ते भले उपास नहीं हस, लेकिन सहयोग तो कर दे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म काम में आड़े मत आए कर। ये पत्नी उपास हे त पूरा परिवार बर हे, पति उपास हे त पूरा परिवार बर हे। घर में कोई भी सदस्य धर्म काम करत हे, वो सबो परिवार ल ओकर पुण्य मिलथे। कइसे? हाँ, अब अभी तो बड़ भक्ति बढ़ गे, शिव भक्ति। जब ले प्रदीप मिश्रा आए तब इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। वो हमर कर वार्ड साफ कर रहिस हे। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो, मैं पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे। इतना दिया बरथे, सम्मार के दिन सब गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। हाँ, ते दिया बार के लहुटे तो कुकुर झपटिस हो। नानमुन उपास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सम्मार उपासना, पशुपतिनाथ के उपासना हे माता मन। अइ के सम्मार हो गे दीदी, अइ पांच सम्मार हो जाही बहिनी, अउ पशु ह सुधरतेच नहीं। पशुपतिनाथ के उपासना काबर करत हे? बड़ा विचित्र देवता हे भाई शंकर जी हा। वो प्रकट हो गे नी, तो पापी धर्मी अधर्मी नहीं देखे, अइसने देवता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी महाराज, एक झन उसने बाबा रहय गा गांव में, बाबा। हाँ, एती ल देखो न वो। घर जाहू का? बने कथों मैं नहीं गा। कथा म ध्यान दो। एक झन बाबा रहय, अउ पहिली कहाँ जादा मंदिर देवाला जी, शंकर जी तरिया पार में मढ़ा दे, ठठरंगा परे हे बिचारा, घाम परत हे, पानी गिरत हे, शिवलिंग में परे रहय इसने, शिवलिंग पथरा तो अतका। अउ बाबा सुत उठ के स्नान करे ल जाय, अउ बेल पान धोवा धोवा ल चौंर ल चढ़ाय, अउ पूजा करे, अउ जइसे वापस आय नी, ओतके जुवार रउत ह गरवा ढीले, रउत छोकरा, अउ जइसे गरवा ढीले जाके देखे नी, वो रउत ह कथे, "हे भगवान, ये बाबा पगला गे, ये ठोमा ठोमा चौंर ल पथरा म चढ़ात हे, लोग लइका खातिर ते कहिके ठांय ले दे देगा।" शंकर जी ल एक लउठी दे तो चौंर खलखल गिर जाय। ये उसने करते करते एक महीना बीत गे, शिवरात्रि के दिन आगे, अउ शिवरात्रि के दिन, हाँ, जादा चौंर चढ़े रहय, कई झन अउ पूजा करिन होही। ओ, हाँ, कन चौंर ठोमा, ओतकी जुवार रउत छोकरा पहुंचिस शिवरात्रि के दिन। कथे, "हे भगवान, लोग लइका खातिर से चौंर ल ते पथरा म चढ़ात हे," कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। अब दू तीन टेम्पा दिस हे, शंकर जी प्रकट हो गे ददा ओकर। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। हाय भोले, डम डम आप डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू तीन टेम्पा दिस नी शंकर जी प्रकट हो गे, गला म सांप हे। एती देखना, सांप निकले हे। दे दे। खड़े होके शंकर जी महाराज रउत छोकरा ल कथे, "का वरदान मांगबे त मांग ले रे भइया, फेर इसने बिहनिया ल झन ठठाय कर," किहिस। अउ रउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे, मिही त अवघड़दानी हों, तोर मार के मारे डर्रात हंव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, चढ़इया चढ़ाथे जी, ते काबर बिहनिया ल ठर्रस ले दे देथस, ठंडा ठंडा जुवार। का वरदान मांगबे त मांग ले, फेर इसने झन मारबे किहिस गा। रउत छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" का वरदान मांगबे त मांग, फेर आज ले इसने झन मार, तोर मार के मारे मैं डर्रा गेंव। अइसे किहिस तब तो रउत छोकरा कथे, "अब वरदान देबे त एके वरदान दे महाराज।" कइसे? "जेला मैं मर जाय कहंव ते मरिच जाय," किहिस। देख, वो वरदान मंगइया ल घलोक देख ले, काबर? ये पूजा करके प्रसन्न करके थोरे प्रगट होय हे शंकर जी हा, ये तो मार मार के प्रगट करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे भावना रही तइसने वरदान मांगही। बाबा तुलसी रामायण में लिखे हे का, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। कइसे? जेकर भावना जइसने रही तइसने पाबे। ये पूजा पाठ करके प्रसन्न कर रही ते बात अलग हे, ये तो मार मार के प्रगट करे हे। त एक वरदान दे महाराज, कइसे? जेला मैं मर जाय कहांव नी, ते मरी जाय कि। उसने किहिस तब तो कथे, तथास्तु, जा, फेर आज ले इसने झन मार। रउ छोकरा गरवा चराय ल गिस, भगवान के चरित्र हे जी। घर आ गे, अउ घर आइस त ओला दुखी लागिस गा। ओ दारी थोरे सेप्टिक बने रहिस वो। लोटा म पानी धरिस अउ भक्का डहर चल दिस बिचारा। अउ जाके बइठे हे बहिर, उही डहर ले चीता निकल गे। बड़े बड़े हब्बड़, बछवा बछवा चीता, हिरन, अउ ओला देखिस तब ओकर मन लालच हो गे, अरे, ये चीता मरी जातिस किहिस, मर गे गा पट ले हिरन। अउ मरिस त पानी वानी लिस, उहां ले हिरन ला तीरत हे घर डहर लेगे बर। अउ तीरत तीरत पसीना पसीना हो गे, बड़े जान बछवा असन हिरन, अब एके झन तीरे ल सकही। अउ तीरत तीरत वो गोठियाय लग गे, अरे, एला लेगहूं तहन घर भर के खाही। अउ इहां मेहनत करे बर एको झन नइ आत हे। अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे। वो तो वरदान पाय रहा, जेला मर जाय कहांव ते मरी जाय कहे। सबो बामी सही सलंग गे। अउ तीरत तीरत आत हे, त कति बहिर बइठे ते नइ जानतिस अजरहा। एक सूल में तीरत तीरत ही अपने मैला ला अपने खूंद डारिस। त अब घुसिया गे रे, काकर आंखी फूट गे, तीज कर बइठे रे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे। कइसे? त शंकर जी वरदान दिस ते काकरो कल्याण होइस? अपन मरिस, दूसरा ल अउ मारिस बिचारा। त देखव, वरदान अइसे मांगो, त तोरो कल्याण हो जाय, दूसरा घलो कल्याण हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई झन कर भगवान घलो प्रगट हो जाही नी, तभो ले ओला होश हवास नइ हे, का मांगबो ते। त देखो भाई, कल्याण के बात सोचव, ते दूसरा बर अच्छा सोचबे ना, तब तोर बर दूसरा अच्छा सोचही, हे नी? अब जेकर भावना अच्छा गलत हे, त वो गलते सोचही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भावना ल अच्छा बना के राखव, दूसरा के प्रति हमर भावना अच्छा रही, तब तो हमर प्रति अच्छा होही। अउ ते दूसरा के प्रति अच्छा सोचबे, त तोर अच्छा बनही। ए खराब सोचबे, खराब होही। ए प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कर पहुंचे लग गे जम्मो देवता। तग श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान संयम सुते हे, चरण दबात हे कोन हा? लक्ष्मी माता। अउ देवता मन ला देखिन तब, "आव, आव महाराज, आव।" कइसे आगमन होत हे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। बताइस, वो तो मारत हे गा। कोन हा जी? तारकासुर हा। काबर? हाँ, वो वरदान पाए हे महाराज, अउ हमन ला इंद्रासन ले खेद दिस, काबर? कथे नाचा देखेन तेकरे बर। घुसिया गे विष्णु जी, एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हो, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो। त ओकर मरना काकर हाथ में? ब्रह्मा जी बताए हे महाराज, शंकर जी बेटा होही तेकरे हाथ में मरही। अइसे किहिस तब तो कहे लगे, अरे शंकर जी तो बैरागी बन गे, तपस्या में लीन हे। सती माता जल के राख हो गे। हाँ, शंकर जी शादी नइ करे, अउ नइ करही तब नारी न्याय, अउ नारी न्याय तब पुत्र न्याय, अउ पुत्र न्याय तो मरे नहीं, कइसे करबो? एकरे सेती तोर करा आए हन प्रभु, कोई तो उपाय बना दे। तब विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे का, शंकर जी के समाधि ल टोरव, शिव जी के समाधि ल टोरो। समाधि ल टोरो किहिस तब तो देवता मन कथे, चल न गा, तिही टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, हव, तुमन मोंजरा देव दो कहा, मैं मरे जाहूं। कोन रे नाचा पार्टी बनाइस देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन गा। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नाचे ल केहो तब नाच देन। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत पिए रहिस ते देवता मन के पावर ल खतम कर दे। कइसे? नाचा पेखन में उतार दे, जा ते ह समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं कथे। हव, मर जाबे जा, दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कहे लगे, मैं नी जांव प्रभु, मैं मरी जाहूं। हाँ, मरी जाहूं कि त जा मरबे तेकर फायदा बता दे, मरबे तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही महाराज? कइसे? अब ददा मरथे त ओकर टूरा बोनस मोनस न झोंकथे। मरइया संग में थोरे लेग देबे रे भाई। अब मरही ते का फायदा पाही कथे, तुमन समझत नहीं हो। कइसे? अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे हव। तब तो कामदेव कहे लगे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। का देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लगे काम अउ रति दोनों, शंकर जी के दरबार चले जात। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः